ਸਾਥਿਓ ਤੁਹਾਡਾ ਸਾਥੀ ਸੁਸ਼ੀਲ ਸਿੰਘ ਪਿੰਟਿੰਗਾਵਾਲੀ ਹਲਕਾ ਬਲਵਣਾ ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਫਾਜ਼ਿਲਕਾ ਅੱਜ ਮੈਂ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਦੁਆਰਾ ਜਾਰੀ ਕੀਤਾ ਗਿਆ ਇੱਕ ਨਾਦਰਸ਼ਾਈ ਹੁਕਮ ਜਿਸ ਦੇ ਲਾਇਨ ਉਹਨਾਂ ਨੇ ਬੈਂਕਾਂ ਨੂੰ ਹਦਾਇਤ ਕੀਤੀ ਹੈ ਕਿ ਜਿਹੜੀ ਬੁਢਾਪਾ ਪੈਨਸ਼ਨ ਹੈ ਜਾਂ ਹੋਰ ਆਸ਼ੀਕਤਾ ਜੋ ਵੀ ਹੈ ਉਹ 2 ਮਹੀਨਾ ਤੋਂ ਜਿੱਦੀ ਜ਼ਿਆਦਾ ਪਈ ਹੈ ਉਹ ਪੈਨਸ਼ਨ ਜਬਤ ਕਰ ਲਈ ਜਾਵੇ ਵੱਡੇ ਬੁਜ਼ੁਰਗਾਂ ਦੇ ਨਾਲੇ ਟਾ ਟਾ ਟੋਕਾ ਇਹ ਨਾਲੇ ਟਾ ਟਕਾ ਮੈਂ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਦੇ ਫੈਸਲੇ ਕੀ ਮਲਾਕੂਆਂ ਸਰਬਰ ਦਾ ਇੰਚਾਰਜ ਹੋਣ ਦੇ ਨਾਤੇ ਇੱਕ ਲੋਕਾਂ ਦਾ ਸ਼ਿਕਾਇਤ ਹੋਣ ਦੇ ਨਾਤੇ ਵੱਡੇ ਬੁਜ਼ੁਰਗਾਂ ਦਾ ਸ਼ਮਾਜ਼ ਦਾ ਦਰਦੀ ਹੋਣ ਦੇ ਨਾਤੇ ਮੈਂ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਤੋਂ ਬੇਨਤੀ ਕਰਦਾ कि ਜਿਹੜਾ ਤੁਸੀਂ ਹੁਕਮ ਜਾਰੀ ਕੀਤਾ ਹੈ ਕਿ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ 2 ਮਹੀਨੇ ਤੱਕ ਪੈਨਸ਼ਨ ਨਹੀਂ ਕਢਾਉਂਦੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਪਿਛਲੀ ਪੈਨਸ਼ਨ ਜ਼ਬਤ ਕਰ ਲਈਏ ਇਹ ਜਿਹੜਾ ਤੁਸੀਂ ਫੈਸਲਾ ਦਿੱਤਾ ਹੈ ਇਹ ਬੁਜ਼ੁਰਗਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਕਹਿਰ ਡਾਇਆ ਹੈ ਇੱਕ ਉਰਦੂ ਸ਼ਾਇਰ ਨੇ ਕਹਾ ਕਿ ਲੋਕੋ ਨੇ ਤਾਂ ਮੰਗੀ थी फक्त ਕੀਰਨ ਫਕਤ ਉਰਦੂ ਕੇ ਅੰਦਰ ਕਹਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਰੋਸ਼ਨੀ ਕੋ ਲਾਈਟ ਕੋ ਉਜਾਲੇ ਕੋ लोगों ने तो मांगी थी एक उजाले की किरण और बादशाह ने हुक्म दिया कि बस्ती को जला दिया जाए लोग आपने जो हजार रुपए का वायदा किया था एक हजार रुपये सभी हमारी बहनों माताओं को दिया जाएगा जो अठारह वर्ष से ऊपर है वो तो फिर आपने ग्यारह सौ रुपये का भी कह दिया था इस तरह आम लोगों के साथ ये बद्दा मजाक नाइंसाफी मैं परसों फाजिल का गया था यहां से बड़े बुजुर्गों को उनके लेकर उन्होंने दिखाया और मैंने देखा कि उसके रिटर्न टू तो एस जो उसके अंदर कॉपी के था बैंक में छिहत्तर सौ रुपए की एक बारह हजार रुपए पेंशन है जो रिटर्न हो गई तो वहां पर उनसे पूछा तो उन्होंने कहा कि बिल्कुल पंजाब सरकार ने हुक्म जारी कर दिया है कि जो दो महीने से ज्यादा की पेंशन नहीं निकाली वो पेंशन जब्त कर ली जाए बड़े बुजुर्गों की आश्रितों की ये पेंशन कितनी औखी तो लगती है मैं सिर्फ इस करके ये, ये मुद्दा नहीं उठा रहा बल्कि मैंने खुद हजारों की तादाद के अंदर पेंशनें लगवाई है और वो आज जब उनके ऊपर जो कलम फेरी जा रही है तो उसका दर्द होता है कोई भी बुजुर्ग आश्रित अपने आप पेंशन नहीं लगवा सकता और मैं ऑन इसके वीडियो इसके अंदर यह बोल रहा हूं कि गांव डिंगा वाले के अंदर आपने कैंप प्रशासन कामों के, के लिए कैंप लगवाया था उसके अंदर जितने भी पेंशन में फाइल भरी गई थी वो सभी रिजेक्ट हो गई यार इतना बड़ा अन्याय सरकार होती है लोकराज के अंदर कहा जाता है कि वेलफेयर गवर्नमेंट कल्याणकारी सरकार